हाँ। हाँ। ए, मुनगा ल कतका देथव? 30 रुपये किलो। 30 रुपये किलो? सही में? सब ल धर लेबो हमन 30। सही में? ये देखा संगवारी हो, 30 रुपये किलो कहाथे। दाई यार, लागत हे गुस्सा गे। जय जोहार संगवारी हो और नमस्कार। आज हमन आए हन बुधवारी बाजार, काबर कि छत्तीसगढ़ के सबसे कठिन क्वेश्चन ए दारी के सीजी व्यापम फूड इंस्पेक्टर एग्जाम म पूछे गे रिहिसे के खेड़हा काय, खेड़ा काय, है ना? ये क्वेश्चन के आंसर सबे कोई गलत देथे, मुनगा, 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 मुनगा कहाथे, मुनगा खेड़ा, कई झन जीरा कहाथे। अरे, एक झन आदमी कमेंट में देखेंव, कोचई कह दिस यार, ईमान से कोचई कैसे बोल सकत हे इंसान ह? आलू तक बोल देथे यार, आलू तक। त आज देखा, बहुत झन कमेंट में मैं कल देखेंव, पूरा मुनगा, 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 मुनगा करत हे, मुनगा भाजी, मुनगा फूल और मुनगा के वो फर, है ना? तो ओकर वजह से ए बाजार में मुनगा के दाम ह बढ़ गे। मैं मुनगा के दामो बताहां अउ खेड़हा काला कथे, ओहू ल बताहां। आज हमन आ गे हन बुधवारी बाजार, देखा हे, दिखाओ भाई। थोड़ा बता सकते हो क्या मुनगा के बारे में? हाँ? अरे, मतलब कितना रेट चल रहा है, तो बता सकते हो? ये देखा संगवारी हो, मुनगा के बहुत बहुत कम आए हे। पहले एमर तीन तीन चार चार बोरी आवे कहिके बतात रहिस हमर भैया ह। त ये देखो भैया, ये मुनगा के अभी पाव कैसे चलत हे? 40 रुपये पाव चल रही है। 40 रुपये पाव। हाँ। सबसे बड़ा भैया रेट? जब से इसका सीजी व्यापम का परीक्षा हुआ, तब से ज़्यादा बढ़ गया है इसका रेट, और पहले भी इसका रेट थोड़ा हाई था, अब थोड़ा कम हुआ। पहले कितना था रेट? पहले 50 रुपये पाव बिकता था। पहले 50 नहीं के, पहले 25 रुपये बिकता था। 25। 25, अभी 50 रुपये हो गया। 40, 40, 40 हो गया। मतलब 120 रुपये किलो। त देखा तो संगवारी हो, अपन 120 रुपये मुनगा के किलो चलत हे। त अपन सोच सकत हा, सीजी व्यापम वाला ये क्वेश्चन ला दे के मुनगा के रेट ला बढ़ा दे, जो गरीब आदमी खात रहिस, तेहू खा नहीं सकत हे, है ना? और भैया मन बतात रहिस के मुनगा अलग होथे, खेड़हा अलग होथे। मैं एक आध झन दाई मन करा पूछत हों। त संगवारी हो, बाजार में हमन अलग-अलग व्यापारी मन करा पूछत हन, जो छोटे-छोटे थोक व्यापारी हे, वो मन करा के खेड़हा अउ मुनगा में अंतर का हे। त भैया, खेड़हा अउ अंतर में का हे, अपन बता सकत हन? खेड़हा ह खट्टा में बनथे, मसाला में बनथे, अउ मुनगा ह खाली मसाला में झोरहा वाला हती। टमाटर। त दोनों के पहचान कैसे कर सकत हन के यह मुनगा हे, यह खेड़हा हे? खेड़हा में पत्ता रथे, हाँ। अउ मुनगा में पत्ता नहीं रहे। अच्छा। ई ह ओकर पहचान। हाँ, त मुनगा के हमन का का चीज ले खा सकत हन? मुनगा के पेड़ जैसे रथे तो मुनगा के हमन ओकर पत्ता ला सब्जी बना के खा सकत हन। मुनगा ला हमन मसाला सब्जी बना के खा सकत हन। हाँ। खेड़हा के पत्ता भी ला खाथे, हाँ। रोपा कथे ओला। हाँ। अउ ओकर जो नीचे कांदा भी रथे, ओहू ला खाथे। रोपा, रोपा भाजी। रोपा भाजी। ओकरे पेड़ ला खेड़हा बोलथे। खेड़हा बोलथे। अच्छा। त संगवारी हो, देखा, जो रोपा भाजी खाथे ना, तो रोपा भाजी के जो स्टार्टिंग जो पौधा पेड़ रथे, ओला खेड़हा बोलथे। और मुनगा अलग होथे, मुनगा एक पेड़ होथे, ओकर छोटे-छोटे पत्ती रथे, जैसे फोटो में दिखाए रहे, और ओकर फल भी आथे, फूल जो सादा कलर में रथे, ओला टमाटर में, जैसे भैया बताइस, फदफदा मस्त बना के खाथे। अउ ओकर मुनगा जो फर आथे, डंडा टाइप, है ना, जैसे आप मन ला दिखाए ना अभी, ओला भी खाथे। रुपये किलो मुनगा है, 10 रुपये किलो है, फर धनिया है। 10 रुपये किलो है? हाँ। अतका सस्ता कैसे हो गया? अतका सस्ता हो गया भाई, पहले का, और 20 रुपये किलो मटर है। 20 रुपये किलो मटर, मतलब हमर दाई फ्रस्ट्रेट हो गए लगत हे। और 10 रुपये किलो भांटा है। हाँ। 30 रुपये किलो। का रीजन से इतना सस्ता हो गया? वो आज के सामान आ गया। हाँ। 10 रुपये किलो भांटा है। हाँ। ए, मुनगा ल कतका देथव? 30 रुपये किलो। 30 रुपये किलो? 30 रुपये किलो। सही में? सब ल धर लेबो हमन 30। सही में? ये देखा संगवारी हो, 30 रुपये किलो कहाथे। दाई यार, लागत हे गुस्सा गे। काकर से गुस्सा हे, पता नहीं, बतात नहीं हे सही रेट ला। हमन जानबो, ठीक है? त संगवारी हो, देखा, हमन एक ठन अउ छोटकन थोक व्यापारी करा आए हन, थोक का बोलथे? सब्जी वाला है ना? त ओ भाई करा पूछत हन कि भाई, बता सकत हा आप मन के मुनगा अउ खेड़हा में अंतर का हे? मुनगा 120 रुपये किलो। 120 रुपये मुनगा किलो हे? हाँ। कब ले बढ़े हे रेट ह? ये तो एक महीना ज्यादा हो गया। एक महीना ज्यादा हो गया। ऐसे पहले कतका रिहिस रेट ह? पहले तो 25-30 रुपये रहिस। अच्छा, त मुनगा अउ खेड़हा में अंतर बताओ ना हमन ला, का अंतर हे? एमा पत्ता नहीं है। हाँ। अउ ओमा पत्ता रहिथे खेड़हा में। हाँ। बस। ऐसे? हाँ। अब मुनगा के पेड़ में का का चीज खा सकत हे? मुनगा मतलब जैसे ओकर भाजी खा सकत हस, मुनगा खा सकत हस। हाँ, ओकर फूल ला भी? फूल भी खा सकत हस। अउ खेड़हा के? खेड़हा के वो खेड़हा वाला खा। हाँ, बस। हाँ। पत्ता ला तो ओकर रोपा भाजी खाना का? हाँ। भाजी के संग में। ऐसे? त देखा संगवारी हो, हर छोटे-छोटे व्यापारी करा हमन पूछत हन, अंतर का हे, त खेड़हा अउ अंतर मा अंतर उत्तर हे। त जो क्वेश्चन रहिसे कि खेड़हा क्या है, तो जोकर आंसर वो आप मन लिखे हे मुनगा हे करके, तो ओकर आंसर मुनगा नो है, ओकर आंसर जैसे खेड़हा दिया तो खेड़हेच हरे, ठीक है।